साहिब सारी सिंध ते बादल बरसाईस मिस्री मिलाईस खंडवांगर खीर में सिंधी माण्हू सोना मिठी संदन बोली नंढपण खाली तंहिंखे अमड़ लोली कंदो भिटाई सोली सुखिया हूंदा सिंध में वो अचो संगती साथी गॾिजी नारो लॻायूं जिए जिए सदा सिंधड़ी अचो संगती साथी गॾिजी नारो लॻायूं जिए जिए सदा सिंधड़ी जिए जिए सदा सिंधड़ी औ खोरे जगा सिंधड़ी जिए जिए सदा सिंधड़ी औ खोरे जगा सिंधड़ी सुगल पंज शहर में चयो आहे त जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजा तंबूर तवारीनि पिया पंज तन खे पुकारीनि पिया करे बेस फ़क़ीर कारा राग चवनि पिया सारा इहे बैत मिठा मिठी वाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई सिंध जो सहारो तूं पंज तन जो पियारो तूं आले नबी औलाद अली तोखा सवाबी नाहे गली भूरल तुंहिंजी आ भलाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई तो पढ़ी क़ुरान ॿुधायो आहे तो सिंधी में सम्झायो आहे तुंहिंजा बैत हीरा मोती सोना चांदी जहवर ज्योति तो ॿधी ॿोली ॿुधाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई तुंहिंजी सिंध खे न कोसो भाव लॻे दुश्मन जो न दाव लॻे आबाद हुजे सिंध सारी प्यार मुहबत वारी ॻाल्हि सॼी तो ॻाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई अजरक टोपी वारनि जी सिंधी सिंध सारनि जी सोणी सोणी टोली मिठड़ी मिठड़ी ॿोली सुर में तो सम्झाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई मौजनि में मेहरान हुजे सिंध सॼी सावान हुजे मेहार मिठड़ा मींहं पवनि सावा सावा गाह थियनि सांगिन थे सरहाई जीअं भिट जा घोट भिटाई तुंहिंजी सिंध रहे छलसाई जीअं भिट जा घोट भिटाई जीअं भिट जा घोट भिटाई जीअं भिट जा घोट भिटाई सिंध में एकता दिहाड़े जे सॾ ते अॼु डिस्ट्रिक्ट मटियारी में पाकिस्तान फंक्शनल लीग जे अॻुवान तहसील मेमण तरफ़ां हिकु पुरवकार तक़रीब पहुचाई वई आहे अचो त उन तक़रीब में फंक्शनल लीग जे अॻुवाननि सियासी समाजी शख़्सियतुनि मुख़्तलिफ़ अदब जे शख़्सियतुनि सां ॻाल्हायूं उन्हनि जा वीचार ॿुधूं सिंध मां हीअ असांजो ॾियारो तक़रीबन हर साल असीं मल्हाईंदा आहियूं हीअ पूरी दुनिया खे ख़बर पए त जेको असांजी सकाफ़त खे मेंटेन कंदा था अजरकूं ठाहिनि था सुसूं ठाहिनि था चुंडी ठाहिनि था टोपियूं ठाहिनि था उहे जेके हथ जेके ख़ूबसूरत हथ जेके हिन असांजी ख़ूबसूरत सकाफ़त खे अॻियां वधाइनि था ऐं सकाफ़ती ॾियारो आहे उहो सिंध जे माण्हुनि जे रहणी कहणी ते मुश्तमिल आहे ऐं सिंध जी जेका सकाफ़त आहे
उहा तमामु शाहूकार आहे, वसी आहे ऐं वॾो पस मंज़र रखे थी। इन करे सिंध जा माण्हू पंहिंजे शयुनि सां, पंहिंजे तहज़ीब सां, पंहिंजे तमदन सां मुहबत रखनि था। पर हिननि सभिनी जो जॾहिं असीं मज़हर ॼाणाईंदासीं, हिननि जा लका ॾिसंदासीं त ही सभु शयूं कंहिंजे न कंहिंजे ताबे आहिनि। जेकॾहिं असांजी सियासत आज़ादु हुजे ऐं हुकूमत तरफ़ां सकाफ़त खे प्रोमोट कयो वञे त असांजी अजरक, असांजी काशी, असांजी झंडी उन जा कराचीअ में सेमिनार लॻनि ऐं उन्हनि खे दुनिया जे मंडीअ में, मार्केट में पहुचनि त जीअं असांजा पोरियत जेके आहिनि उहे मुआशी तरह पैसो बि कमाए सघनि। उन करे जंहिं धरतीअ जी, जंहिं मुल्क जी पंहिंजी मंडी आहे, उहा ई सकाफ़त कामयाबु आहे, जॾहिं त असांजे मंडीअ ते धारियुनि जो कब्ज़ो आहे। ऐं उन करे असांजी सकाफ़त जेका अजरक आहे, सूसी आहे, गरबी आहे, अजरक आहे, उनखे उहा पज़ीराई न मिली आहे जेका मिलणु घुरिजे। पर ही मीडिया ऐं ॿियनि दोस्तनि जो जेको ॾिहाड़ो मल्हाइनि पिया, उन्हनि जे अहमियत उजागर करण खां पोइ सिंध जे सकाफ़त जेका मरंदड़ सकाफ़त हुई, उहा जेका आहे हाणे उनखे हर माण्हू ओन करणु शुरू कयो आहे। उनजी मार्केट बि वधी आहे ऐं अजरकूं तमामु घणियूं पैमाने ते खपणु शुरू थियूं आहिनि, टोपियूं खपणु थियूं आहिनि ऐं ॿिया जेके सिंध जा हुनर आहिनि उन्हनि खे हाणे बुनियादी तौर ते असांजे माण्हुनि खे मार्केट खपे, इंटरनेशनल मार्केट खपे, त जीअं हू पंहिंजी सकाफ़त तॾहिं ई बचाए सघंदा जॾहिं हुन जी मार्केट में शयूं खपंदियूं। जेकॾहिं शयूं खपंदियूं ई कोन त हू मार्केट में कीअं हली सघंदा। उन करे असांजे हाकिमनि खे घुरिजे त पंहिंजी सकाफ़त खे मंडी मुहैया कनि, सियासी तौरु उनखे प्रोमोट कनि। ॿियो सकाफ़त जो अहम रुकन आहे ॿोली। ॿोलीअ खां सवाइ सकाफ़त का अहमियत ई न थी रखे। असांजी ॿोली शहरनि मां त ख़तमु थी वञे, ॿहिराड़ीअ में ॿोली थींदी वञे। उन करे असांजी ॿोली जेका आहे उनखे बचाइण जे लाइ ऐं उनखे वधाइण विझाइण जे लाइ क़ौमी ॿोलीअ तौरु हिते शामिलु कयो वञे त जीअं असांजी जेका सकाफ़त जेका 5000 साल पुराणी ऐं हिन धरतीअ जी रही आहे उनखे उहा अफ़ादत हुजे। छो त कंहिं ॾाहे चयो हो त मुंहिंजो मुल्क वियो त वरी पवंदो, पर शल मुंहिंजी ॿोली मूंखां न वञे। उन करे ही सभु पिरतूं पाण में ॻंढियलु आहिनि, सियासत सां गॾियलु आहिनि, मुआशत सां गॾियलु आहिनि, हिन समाज सां गॾियलु आहिनि। अॼु वॉइस ऑफ लंडन जंहिं नमूने सां सिंध जे सकाफ़त खे उजागर करण लाइ ही क़दम खयां आहिनि, ऐं उन्हनि खे जज़ थो ॾियां, उन्हनि जे नुमाइंदनि खे जज़ थो ॾियां जिन सिंध जे सकाफ़त खे प्रोमोट करण जे लाइ दुनिया लेवल ते ही चैनल जेको कोशिशूं पियो वठे उहे साराह जोॻनि। मूंखे उमेदु आहे त सिंध जी सकाफ़त रिच आहे, शाहूकार आहे ऐं उहा दुनिया में पंहिंजा जेके निशान ऐं अणमिट चिट छॾी। ऐं हिकु सिंध हिकु सकाफ़त जे नाले सां जेको ॾियाड़ो मल्हायो पियो वञे या जेको असांजो हफ़्तो मल्हायो पियो वञे सकाफ़त जे हवाले सां, असांजी सिंधी जेका सकाफ़त आहे उहा हज़ारे साल पुराणी आहे। असां सिंधी जेको आहे सो असां पंहिंजी सकाफ़त खे हज़ारे सालनि खां असीं हिन सकाफ़त खे असीं निभाईंदा अचूं। सिंध पंहिंजी सकाफ़त में ॿोली खां अलावा ॿिया जेके हिन जा लवाज़मात आहिनि, तारीख़ आहे, सिंध जी मेज़बानी आहे, सिंध जी क़ौमियत आहे, सिंध जी हिकिड़ी मख़सूस तारीख़ रही आहे। उन हवाले सां हीउ प्रोग्राम बुनियादी तौर ते उन्हनि सभिनी शयुनि खे उजागर करण जे लाइ कयो वियो आहे जीअं असांजी नई नसुल खे असांजी ॿोली, तारीख़ ऐं उन जी जेका सकाफ़त आहे उन हवाले सां असांजी नई नसुल खे ख़बर पवे। आयल दोस्तनि महिमान सिंधी भाइरनि खे आऊं हक़ मौजूदु सदा मौजूदु या अली मौजूदु चवां आया हूं सरकार वती जेके सुर यमन कल्याण जी वाई थो जहिड़ो हालात सुर जे लाइ जहिड़ो ॿुधायां थो। बिस्मिल्लाह रहमान रहीम। ओ मियां एक पियालो बजना ओ इश्क ना करे अध ओ इश्क न करे अध ओ यता सायर सद के जा कवाल से ओ
सायर सदा अलो मिया ओ तू अला ओ मिया जेदा कातिल कुल अखियूं ओॾाही खणूं ओ जेदा कातिल कुल ओ जेदा कातिल कुल ओ मथो कन न मुल पिक बराबर पाए जो ओ मथो कन न मुल अलो मिया ओ तू अला वाई मोखी मट उपचार अंगण आयास परी अलावो अंगण आयास परी मोखी मट उपचार अंगण आयास परी अलावो अंगण आयास परी माणिक दी दई हो मूड़ियूं माणिक दी दई हो मूड़ियूं नानू के मनहार नानू के मनहार अंगण आयास पुरी अलावो अंगण आयास पुरी मोखी मट जिते पूरी दुनिया में सकाफ़त जो ॾियारो सिंधी सकाफ़त जो ॾियारो मल्हायो थो वञे ऐं सॼी दुनिया में उन शइ जूं तक़रीबूं थींदियूं आहिनि पर असां हीउ जेको अॼु जो ॾींहुं इन लाइ वक़फ़ु कयो आहे मुख़्तस कयो आहे त असीं सिर्फ़ु उन्हनि माण्हुनि खे अवॉर्ड ॾियूं जिन माण्हुनि जो सकाफ़त में अमल दख़ल आहे जीअं हाला में हैंडीक्राफ्ट जा कारीगर आहिनि या खाधियूं ठाहिनि था या ॿियूं शयूं पर अफ़सोस सां चवणो थो पए त गवर्नमेंट त उन्हनि जी का सहायता नथी करे पर अदा नसीर मेमण उन्हनि जी हिमत अफ़साई लाइ अॼु उन्हनि खे असां अवॉर्ड ॾींदासीं मंचा अवॉर्ड ॾींदासीं। सॼी दुनिया खे अमन ऐं मुहबत जो पैगाम असांजी सकाफ़त ॾेई सघे थी असांजे अजरक ऐं टोपी में मढ़ल जेके मुहबत जा रंग आहिनि इहे सकाफ़त जो उजाण आहिनि असांजी सकाफ़त खे शाह लतीफ़ शेख अयाज़ GM सैद मुख़्तलिफ़ मरहलनि ते पंहिंजी किताबनि में वाइनि में शाइरनि में मुतारिफ़ कयो आहे ऐं असां दावा सां चऊं था त असांजी जेका सकाफ़त खे अगरि सॼी दुनिया अपनाईंदी दुनिया मुहबत ऐं अमन पैगाम ॾींदी। हेलो दोस्तनि खे सभिनी खे अस्सलाम वालेकुम सत श्री अकाल जिए लतीफ़ जिए कलंदर जिए झूलेलाल हकमत सभिनी दोस्तनि खे पहिरियां त एकता ॾियार जूं तयारियूं जेके असांजी हलनि पियूं थियूं उन्हनि जूं मुबारकूं ॾींदियूं जेके हलनि पियूं थियूं हींअर ऐं 1 डिसंबर ते जेको असां ॾींहुं पिया मल्हायूं उन जे हवाले सां बि सभिनी दोस्तनि खे अॻुवाट मुबारकूं ॾींदासीं ऐं आऊं हिकिड़ो ख़ादिम आहियां सकाफ़त जो तव्हांजो ॾाढो कमु सुठो थो हले असल में सुठो थियो जो कल्चर डे जो हिकिड़ो रवाजु थियो जंहिंजे करे सभु कम शुरू थी विया त असां त जेतिरा पुराणा आहियूं वाक़ई पुराणा थी विया अलहमदिल्ला हींअर जिदत अचे थी कमु थियनि पिया सही नमूने सां ओवरऑल इन सभिनी शयुनि खे ॾिठो वञे त ॾाढो सुठो लॻे थो ॾाढी ख़ुशी महसूसु थिए थी असांजो कल्चर हेॾो जेको रिच आहे उन रिच कल्चर में असां पंहिंजे माण्हुनि खे प्रमोट कयूं था पाण प्रमोट कयूं था ॾाढी ख़ुशी महसूसु थिए थी पाण खां
उस पाण खां जागी जोगी थी नकमों निर्जा निकरी जागी जोगी नो निकरी शुक्रगुजार आहियूं मीडिया वारनि जा चैनल वारनि जा जो हिन शइ खे 2005 खां सिलसिलो खां शुरू कयो आहे सिंधियुनि खे कढण जो एकता जो पर लतीफ़ साईं 300 साल पहिरीं कढण जी ॻाल्हि करे वियो आहे जेका आस्ता आस्ता दुनिया खे सम्झ में अचे पई जेसीं ताईं तमामु सुठे पैमाने ते दुनिया सम्झी चुकी आहे जेको लतीफ़ साईं पैगाम ॾिनो ख़ासि पंहिंजे पहिरीं सिंधियुनि जे लाइ जेको प्यारु आहे अमन आहे भाईचारो आहे जेका हवादारी आहे दुनिया में कीअं हलिजे कीअं पंहिंजी सकाफ़त खे उजागर कजे कीअं माउ पीउ जा हक़ अदा कजनि इहो सॼो लतीफ़ साईं 300 साल पहिरीं रिसाले में लिखी वियो ऐं माशाल्लाह उहो हींअर बचे जे अखियुनि अॻियां आहे न्यूज़ लंडन टीवी चैनल जे एकता ॾियारे जे सॾ ते अॼु फंक्शनल लीग ज़िले मटियारी तरफ़ां सिंध जे मशहूरु अदबी शहर आला में फंक्शनल लीग ज़िले मटियारी जे अॻुवान नसीर मेमण तरफ़ां एकता ॾियारे जे हिसाब सां हिकु खोर वक़ार तक़रीर कोठाई वई उन में तव्हां ज़िले मटियारी जे सियासी समाजी अदबी शख़्सियतुनि जा सिंध वासियुनि लाइ एकता ॾियारे हिसाब सां तासुरात ॿुधा अब्दुल वाहिद उमरानी वाई साहब सिंध लंडन टीवी न्यूज़ सईदाबाद धारिया त इराक में था करबला जा कर वर कोई बनी सदा अमरिन जो ज़िंदगियूं सर कर तू भी लुट बे अगर आदत न छॾियई देर जी उठ सिंधी सूर्य सचा सिंधड़ी अमड़ वई घेर जी पेट लय पोरियत खणी थो ॾींहं ते सिर ते पत्थर पेट लय पोरियत खणी थो ॾींहं ते सिर ते पत्थर हू रहे पंगुलनि अंदर तुंहिंजे मथां कोन्हे छपर तुंहिंजा बचा बुख ते मरन आ सोच हुन खनज़ीर जी उथ सिंधी सूर्य सचा सिंधड़ी अमड़ वई घेर जी ए वीर तूं थन मां सिंध जी मर्द थी त मलाइका ए वीर तूं थन मां सिंध जी मर्द थी त मलाइका मारे सब धरतीअ जा दुश्मन कदम पोइ हटाइजा रब रखई राणा ख़त्म कर रात ही अंधेर जी उठ सिंधी सूर्य सचा सिंधड़ी अमड़ वई घेर जी की न महरम का कभी बैयत कढे बेईमान जी की न महरम का कभी बैयत कढे बेईमान जी हक गरीबन जा लुटण आ पैरवी शैतान जी हक गरीबन जा लुटण आ पैरवी शैतान जी हीअ ॻाल्हि आ क़ुर्आन जी भिट शाह वारे पीर जी उथ सिंधी सूर्य सचा सिंधड़ी अमड़ वई घेर जी